अभी के बड़का खबर जांजगीर ले आत हे। जांजगीर क्षेत्र के पामगढ़ थाना इलाका के भैंसो गांव म दू सग भाई बहिनी के बेरहमी से हत्या कर दे रहे। आलोक गौरहा अउ मधु गौरहा दोनों भाई बहिनी के बेरहमी से हत्या कर दे रहे। जांजगीर पामगढ़ इलाके के भैंसो थाना के घटना, जिहां दू भाई बहिनी के बेरहमी से हत्या कर दे रहे। एके परिवार के तीन लोगन के हत्या ले इलाका म सनसनी फैल गए हे। बता दिन कि दोनों भाई बहिनी के लाश के थोड़क दूर म ही सग चाचा के भी फंदा म हुए लाश मिलिस। तो पामगढ़ क्षेत्र के भैंसो गांव के एक एक परिवार के तीन लोग मिले ले इलाका म सनसनी। के आलोक गौरहा अउ 19 बछर के मधु गौरहा के लाश हे, निर्मम हत्या कर गए। ओकर चाचा मनीष गौरहा के फांसी म फंदा म मिलत हुए, लटकत हुए लाश मिलिस। आशंका जताए जात हे कि चाचा ह आपसी रंजिश के तहत अपन भैया और भतीजी के हत्या करके खुद फंदा म लटक गइस। तो पामगढ़ के भैंसो दू भाई सग बहिनी के लाश मिले ले सनसनी फैल गए हे। थोड़ा दूर में चाचा के लटकत हुए भी लाश, ऐसे आशंका जताए जात हे कि आपसी रंजिश चलत चाचा ह दोनों भाई हत्या करे के बाद खुद फांसी के फंदा डाल। गढ़ इलाका ले बड़का खबर, भाई बहन के निर्मम हत्या कर दे गए हे। हत्या करे के बाद चाचा ह खुद फंदा म लटक के कर लिए हे। ऐसे आशंका जताए जात हे कि चाचा ह पुराना रंजिश के चलत दोनों भाई बहनी के निर्मम हत्या करे हे। ओकर बाद खुद फांसी के फंदा म लटक के खुदकुशी कर लिए।